कोनो कोनो के अकल बादाम खाए ले आथे, कोनो कोनो के अकल ठोकर खाए में आथे, अउ तुंहर जइसे कुकुर मन के अकल सिर्फ लात खाए में आथे। ओकर बाद मोर छइयां भुइयां हे, और भी दूसर पिक्चर बनाहूँ मैं। मोर छइयां भुइयां 2 बनाहूँ मतलब। जी। सर, दर्शक मन के खूब सारा डिमांड रहिथे कि ओमन ह सिनेमा हॉल तक नहीं पहुंच पाए, तो ओकर बर टीवी के कई झन मन मांग करथे कि डिजिटल तौर पे आना चाहिए। तो एकर बारे में आप मन के का कहना है सर? जैसे यूट्यूब में आही, डिजिटल में आही, फिल्म आही, लेकिन अगर हम डाल देबो कि 6 महीना में यूट्यूब में पिक्चर डाल देबो, तो ओमन टाकीज में नहीं आही देखे बर। जी, जी, जी। तेकर सेती मैं सब हमन का सिनेमा हॉल तक दर्शक आही, तब तो हमर पैसा निकलही नहीं यार। जी, जी। यूट्यूब से हमर पैसा नहीं निकले, तो पूरा यूट्यूब कंपनी में चले जाही पैसा। हमर पैसा निकलही सिनेमा हॉल से। जी। और सिनेमा हॉल में दर्शक तब आही जब ओमन ला मालूम रही कि बहुत जल्दी सिनेमा हॉल में पिक्चर, यूट्यूब में पिक्चर आने वाला नहीं है। सर, सैटेलाइट के डिमांड करे जाथे, दर्शक मन भी ये चीज़ के बारे में बोलथे, तो सैटेलाइट में नहीं आए के कारण का है सर? आप मन कुछ बताते एकर बारे में कि सैटेलाइट काबर नहीं आ सके या कब तक? छत्तीसगढ़ी में सैटेलाइट ना? जी, जी, जी। का है, ये बड़ा धंधा है, बड़ा पैसा लगही एमे। जी। है ना? और जो पैसा लगाने वाला इन्वेस्टर मन ला, ओमन ला ये लगथे कि छत्तीसगढ़ी में सैटेलाइट चैनल चलाए में पैसा नहीं आही। जी। उनकर कमाई नहीं होही। जी, जी। है ना? उनकर पैसा रिकवर नहीं होही, ऐसे सोचथे। उनकर सोचने के पीछे जो कारण है, जी। वो कारण है सैटेलाइट चलथे, सैटेलाइट चैनल, कोई भी सैटेलाइट चैनल चलथे ऐड से। जी। एडवर्टाइजमेंट से। और ओमन ला का लगथे कि ये ला गाँव गरीब गुरबा मन देखही सैटेलाइट चैनल ला, और ओकर सेती एकर सैटेलाइट नहीं चल पाही, नहीं चल पाही ज़्यादा, तो ओकर एड वेड नहीं मिल पाही, बड़े एड नहीं मिल पाही, तो ओकर कमाई नहीं होही। जी। एकर सोच बहुत गलत है। जी। आजकल हमर छत्तीसगढ़ी पिक्चर लगथे ना टॉकीज में, मल्टीप्लेक्स में लगथे, जी। और यही छत्तीसगढ़िया मन 400-400 रुपये के टिकट कटा करके हाउसफुल कर देते हैं, हंस झन पगली फंस जाबे ला। जी, जी। और पूरा एक, मतलब, 50 डेज चलिस हे मल्टीप्लेक्स में। जी। और टिकट नहीं मिले। यही छत्तीसगढ़िया मन जा जाके ओमे देखे नहीं, 400-400 रुपये के टिकट लेके खरीद खरीद के देखे। जी। तो ऐसे नहीं है, छत्तीसगढ़िया के पास बहुत पैसे वाला हो गया अभी, आज छत्तीसगढ़िया मन भी बहुत पैसा वाला हो गए हैं। जी। है ना? तो ओकर मनपसंद, ओकर लाइक हाँ, और वो पैसा खर्चा करे बर जानथे। जी। तो इनका सोच गलत है, ये बहुत गलत सोच के कारण ये मन जो बिजनेसमैन है, जी। वो मन जो सैटेलाइट चैनल नहीं लात हे छत्तीसगढ़ी के, मोर दावा है कि जे दिन ये छत्तीसगढ़ी चैनल आही, जी। वो पहला दिन से सुपरहिट हो जाही। जी। और बहुत बड़े चैनल बन जाही। जी। बस एमन ला थोड़ा कदम उठाए के जरूरत है। सर, आप मन के प्रोडक्शन हाउस से कई कलाकार मन हे, जेन मन ह जुड़ना चाहत हे, आप मन के साथ में असिस्ट करना चाहत हे, अउ उखर बर आप मन का कहना चाहत हो, कैसे आप मन से जुड़ सकथे या फिल्म में रोल कर सकथे? हाँ, नहीं, जुड़े बर तो वही है कि भाई, पहले आर्टिस्ट बनना है तो पहले थिएटर में जाओ, जी। थिएटर में, नाटक में काम करो, ट्रेंड हो जाओ, फिर हमारे पास आओ कि नाटक में जाहू ना, तो वहाँ पर का रिहर्सल विहर्सल होत रहिथे, आपके पास बहुत टाइम रहिथे सीखे के, समझे के, करे के, सिखाए के बाद सामने लाथे। जी। और यहाँ सिनेमा में का शूटिंग करथन ना, तो हमर मन के पास ज़्यादा टाइम नहीं रहे, ज़्यादा रिटेक नहीं कर सकन, जी। ज़्यादा सिखाए के समय नहीं रहे। जी, जी। तो पहले ट्रेंड होके आओ, तो हमर सिनेमा में जगह मिल जाए। जी। सर, दर्शक मन से का अपील करना चाहत हो? अभी जेन दर्शक मन आपके फिल्म देखे बर 13 तारीख के इंतजार करत बस यही दर्शक मन हाथ जोड़ के विनती करत हूँ भाई कि हमर पिक्चर हंस झन पगली ला आप मन बहुत मया दुलार दे हो, जी। वैसने मया दुलार इहू पिक्चर ला दे। जी, बहुत बहुत धन्यवाद सर। Thank you. वो अंगूठा छाप डोकरी ला अंगूठा।